एक भगत हुया नामदेव जी महाराज, और विठल भगवान की उपासना करता। बाने बांगा गुरुजी है जका कियो कि भाई पत्ते पत्ते के मायने भगवान को वास है, यानी हर जगह राम जी है। आपणी आत्मा पर निर्भर है। यदि आपणी आत्मा शुद्ध है नी, तो आपणी नजर पड़े जठे ही भगवान है। अब नामदेव जी महाराज भगवान का भजन करता। एक बार घरां बैठा बैठा रोटियां बणावे, सेक मेले छबड़ी। कुत्ते की नजर पड़ी। कुत्तो मन में होच्यो रे धणी की नजर तो डोडी है। छबड़ी में रोटियां पड़ी जकी चार पांच रोटियां लेर कुत्तो भाग्यो। अर नामदेव जी महाराज लारा ने देखियो, आगे कुत्तो रोटियां लेर जावे। नामदेव जी महाराज कियो रे बड़ो अनर्थ होगो, आज आपणे घरां भगवान आया, अर ए लूखी रोटियां लेगा, अर भगवान लूखी खाए जणा आपां ने पाप लाग। तो नामदेव जी महाराज बा घी आळी गिंदोड़ी लेर लारे ही भाजे, हेला पाड़े, भगवान रोटियां तो भले चार के आठ खा लियो, पण चौपड़ तो खाओ। थे म्हारे घरां मेहमान रूपी आया, अर लूखी रोटियां खाओ, जरा मने पाप लाग। अब कुत्तो धणी ने आवतो देखियो, जरा बो होच्यो रे हाथ आयगा। के बो तो झट घर में मुंडा घालतो, जठे लोग होठ ठोकता, चौपड़ता कुण। अब वो कुत्तो आगे भाजे, नामदेव जी लारे भाजे, दोनों ही दुख पावे। कुत्तो भगवान ने याद करे के भगवान, आज म्हारे लारो छुटा दिया, अब तो हूँ यां घर कानी कोनी जाऊं। ए नामदेव जी दुख पावे के भगवान आज रुक जाओ, अब तो मैं लूखी रोटियां राखूं ही कोनी, तवे पर ही चौपड़ दियूं, कोई लूखी रेवे न कोई आपने दुख हुए। अब दोनों ही दुख पावे। भागता भागता बी कुत्ते के मायने भगवान दर्शन दिया। और नामदेव जी महाराज ने कह रे, भगत आज यां उबाणा पगां घणो भाजे। नामदेव जी के बापजी, थांके कारण भाजणो पड़े। थे ओ रूप कुत्ता आळो धार आया नी, जरा म्हाने लारे भाजणो पड़े। जे ई रूप में आंता तो बढ़िया थाने बैठा आण जिमांतो। नामदेव जी महाराज ने भगवान कह रे, ओ तो कुत्तो हो। कियो कुत्तो हो जण थे बीचे आया ही गए। भाई मैं थाने थोड़ी बुलाया, कुत्तो हो जण मैं मांगा हुलट जेंता। थे आया तो ईको मतलब वो है कि कुत्ते में भी थे ही और म्हारे में भी थे ही, सब में राम जी। और यान का महान भगत नामदेव जी कि एक बार गांव के मायने बांको कोई झोंपड़ो हो जको अज्ञानी लोग हिलगा दी। क्योंकि नामदेव जी तो टाइम मिलतो नी, जणे तंदूरे पर भगवान का गुण गाता। समझण आळा जका तो कियो बढ़िया काम है भाई, गांव में जागृति रेवे, भगवान का गुण गावे। पर कई मूर्ख हा, बे कियो रे इनके तो काम कोनी, वो तो टाइम मिले जणे तंदूरा बजावे, आपां दिन ने काम करां, अनूं तो हवार अनूं वो तंदूरा बजावे। आपां इयां करो, इनके झोंपड़ो बाळ दियो, जो मते ही कठी भाज आगो। झोंपड़ो बाळ दियो। कोई समझण आदमी गांव वाळा कियो रे गरीब आदमी है, भगत है। अर झोंपड़े के हाथे हमान बळ जाए, वो दुख पाए। काई करां? कियो रे हिम्मत करी को हमान तो बारे काढो। अबे गांव वाळा तो हमान बारे काढे, मौके पर नामदेव जी आया, झोंपड़ो बळतो देखियो, नाचण ढूका, कियो आज भगवान अग्नि के रूप में आया। गांव वाळा सामान ने बारे काढे, नामदेव जी बातां भर भर पाछो नाखे, बोले, भगवान थांको दियोड़ो थे ही राखो। हैं? वो सामान म्हारो थोड़ी है, थे ही तो देण वाळा हो। अर म्हारे जरूरत पड़े नी, जक दिन थे मने दे दीजो। गांव वाळा कियो रे आपां ये दुख पावां, वो तो पागल आदमी है, क्यांको भगत है, बाजी में हमान नाखे के भगवान आया। गांव वाळा हगळा नाराज होगा और नामदेव जी ने कियो, भाई अब इयां करी, थारे जरूरत पड़े जण थारे भगवान कनूं ही, म्हां कन मत आई। अब झोंपड़ो और हमान हगळो बळगो, लारे कीं रियो कोनी। गांव वाळा बोले कोनी। गांव के बारले छेड़े नामदेव जी महाराज बैठगा, तंदूरो हाथ में, करताळां बजावे, भगवान का गुण गावे। 5-7 दिन बीत्या, अर नामदेव जी महाराज के सर्दी पड़े, अर इयां तो कोनी बात बैठे कोनी। कोई छपरो उपरो बणाणो पड़ी। आकड़ा काटण वास्ते कुआड़ियो लेर जावे और नामदेव जी महाराज ने बड़े ध्यान हुवे, केवे, ओ बन का आक काटण ने वो चाल्यो, उलटो पांव कटायो ई। हे बन का आक काटण ने चाल्यो, उलटो पांव कटायो। फाड़ अबरणी एक पाटी वो बांधी। फाड़ अबरणी एक पाटी बांधी। ओ दिल में दर्द नहीं मायो रे। दिल में दरद नहीं पायो रे ने माथारो वर नारायण छायो। आयो तो रे मिनख जमारो भल पायो। हे मिनख जमारो भले पायो रे नेमा, वर नारायण छायो। बोले भक्त और भगवान की जय हो। के वन का आख काटण ने चाल्यो और उल्टो पांव कटायो। नामदेव जी महाराज कुआड़ियो लेर गया आकड़ा काटण वास्ते। और जियां ही जाय और आकड़े ठोकी वो दूध आयो, खुद के पग के ठोकी खून आयो, बड़ो दर्द हुयो। नामदेव जी महाराज केवे रे, जे अत्तो दर्द हुए जणा आकड़ा के अत्तो ही हुए। भाई वो तो कलर को फर्क है, आपणे लाल है, सफेद है। अर आपां आने दुख दे, अर भाई आपणे सुख ही तो हुणो कोनी। स्यापे की एक पाटी आकड़े के बांधी, एक खुद के पग के पाटी बांध, अर कुआड़ियो बठे ही फेंक कर पाछा आयगा के दूजा ने दुख देर आपां तो आज कोई सुखी हुवां न कोई काल। वो तंदूरो करताळा हाथ में लेगी, भगवान का गुण गावे, हे भगवान, मैं तो कोई दूजा ने दुख देर सुखी होणो चाहूं कोनी। नामदेव जी महाराज बैठा भगवान का गुण गावे, गांव का लोग ए जगह आया गया कहवे, बोले, थाणो भगवान कठे गियो? तू तो केवतो नी के म्हारे तो भगवान देण आळो है। अब एकलो ही क्यों हिया मरे? और क्या करे, जके को कोई धणी नी वे नी, बीको भगवान धणी है। पण विश्वास बड़ी चीज है, विश्वास राखणो जरूरी है। अब भगवान विष्णु लक्ष्मी ने कही, एक भगत है जको दुखी है, चाल आपां थोड़ी बीकी सहायता करां। लक्ष्मी के, भगवान म्हारो कांई काम है, भगत दुखी है तो थे तो एक पल के मायने दुख मिटा सको हो। विष्णु भगवान के, लक्ष्मी, ओ भगत है जको अलबेलो है, ओ इयां चीज लेवे कोनी। ईंके तो आपां ने मेहनत करर कोई आसरो छपरो बणार आणो पड़ी। अर बो मरे हिया, एकलो बैठो है, लोग बोले डोढा। विष्णु भगवान लक्ष्मी मजदूर को रूप धारण करियो, गांव के मांय फिरे, हेला पाड़े, भाई कोई के छान छपरो बणाणो है तो मैं कारीगर हां। अब गांव वाळा देख्यो कोई ये छपरा बणाण वाळा होला, वांने कांई भगवान। बे गांव वाळा के, महाराज म्हाके तो हगळा छपरा है, ए थे यां करो भई नामदेव के बणाओ। तो भगवान तो नामदेव जी वास्ते आया। नामदेव जी महाराज कन जार भगवान हेलो पाड़े, भाई कोई के छान छपरो बणाणो है तो मैं कारीगर हां। नामदेव जी के, बापजी बणाणो तो म्हारे ही, म्हारा दिन 15 होगा, पण म्हाकन पैसा कोनी, थाने मजूरी केंकी दूं हूं। ए थे भी तो मजूर हो, बिना मजूरी थे भी काम करो कोनी। अभी टेम भगवान कह, देख भाई, मजूरी नी है तो कोई बात कोनी, आदमी को काम तो आदमी करिया करे, मिनख को। यार मैं तो देख भाई उधारी राख लियो, जो तू अबगे आऊं नी जणा भले दे दी। नामदेव जी महाराज के, बापजी मैं तो यान को काम कोनी करां, क्या करे के उधारी तो लाई में ही कोनी बड़े। आगे कांई किसे जलम की उधारी राखियोड़ी है, आज दुख पावां। महाराज हो, म्हाके तो कन्ने वे ही नी, जक दिन ही बणवावां। अब भगवान कह रे, ओ भगत न्यारो है, अर लोग ईंने दुख देवे। अभी टेम भगवान विष्णु कह, देख नेमा, एक काम करां, थाकन पैसा नी है नी, तो आपां बरसी कर ले। नामदेव जी महाराज के, बापजी अब थांके अर म्हारे बरसी कियां हुई? बोले, मैं थारे छपरो बणा द्यां अर तू म्हाने भजन हुणा दिए जो आपणे दोन्यां के बरसी हुई जाए, ना तो तू मांगे और ना मैं थारे मांगूं। नामदेव जी के, आ तो बात ठीक है बापजी, भजन तो मैं भले कतई हुणाई दियूं। अब बी टेम में के ठीक है, तू भजन सुणा अर म्हे थारे छपरो बणावां। जरे बी टेम नामदेव जी महाराज के, बापजी, भजन तो मैं हुणाई दियूं, पण ए छपरे वास्ते आकड़ा अर हीतरा म्हारूं काट र कोनी ल्याईजे। भगवान के, तने कीं नी करणो है, मैं जाणां म्हांको काम जाणे, तू तो खाली भजन सुणा। और भगवान नामदेव जी महाराज के छपरो बणावे, और भगवान कोई चीज बणावे नी, जरे पछे बींकी लीला तो अपार ही है। महात्मा कहवे, ओ नेमो सूतो सुख भर नींदां, सुतन सपनो आयो ई। हे नेमो सूतो सुख भर नींदां, सुतन सपनो आयो। आ खुल्या वो नैण वो तो निरखी झूंपड़ियां। खुल्या नैण जद निरखी झूंपड़ी। ओ दिल में हरष नहीं पायो। दिल में हरष नहीं पायो रे नेमा, रे नारायण छायो। ओ तो रे मिनख जमारो भल पायो रे नेमा थारो। हरि नारायण छायो। सोने का थांबा वो रूप कई छाजा, तांबे को पत्थर छवायो ई। हे सोने रा खंभ रूप रा छाजा, तांबे रो पत्थर छवायो। आ नवखंडी पर एक एक लूणो। नवखंडी पर एक एक लूणो। ओ ओळ अनोखी ल्यायो। ए ओळ अनोखी ल्यायो रे नेमा। घर वो नारायण छायो ई। बोले भक्त और भगवान की जय हो। बी टेम केवे, सोने का थंबा रूप का छाजा, तांबे को पत्थर छवायो। अरे नवखंडी पर एक एलूड़ो, ओळ अनोखी ल्यायो। नेमे को आज घर नारायण छायो। भगवान नामदेव जी महाराज के छपरो छायो, सोना चांदी हीरा माणक मोती नाना प्रकार को एक बढ़िया। सुबह दिन हो गयो, पाड़ोसी लोग है जका बन में जावे, नजर पड़े और मन में ही विचार करे रे, रात तो इयां ही बैठो, ताल में ही बैठो बैठो तंदूरा बजावे। ए रात रात के मायने इयां को होना चांदी को छपरो। आ दुनिया है नी, आ स्वारथ दिखे नी, पण नाराजगी भूल जावे। मतलब की संसार जिमावे चूरमा, अरे बिना मतलब की संसार ये राब नहीं पावे राजिया। कने पोदीनो वे नी, बाने आ ई किया करे आधी रात गई तैयार है। खोजू खाली वे जणा आ ई केवे इनका दर्शन ही को जा रे, आज गांड कुण मिलियो? हैं? बे ई जगह नामदेव जी महाराज नाराज हा। अरे बे ई पाड़ोसी मन में विचार करियो रे, अब भी हूँ नाराज हुयोड़ा में फायदो कोनी। क्यों? कि आज इनके होना चांदी हीरा माणक मोती को छपरो है। आपणे गांव के मायने इनके बराबरी को कोई कोनी है। आपां तो इयां करो, यूं मेळ घालियो जो काम आए, क्यों होना चांदी को छपरो करे, हथाई करने जा मोर रगड़ां तो ये लूंग वालो तो आवेलो। भाई नुकसान कांई है? बी टेम कोई पाड़ोसी आवे, नामदेव जी महाराज ने पूछे, रे नेमा, ओ थारे छपरो बणाण वाला कारीगर कुण हा? म्हाने ही बतावे कि जो म्हे ही एक ही छपरो यान को बणावां। नामदेव जी मन में ही होच्यो रे, एक महीनो हुयो ही अमरता ने कोई इयां ही कोनी पूछ्यो, कामड़ो आमड़ो देवां कोई। अर आज होना चांदी वालो छपरो दिख्यो, जणा बिना बुलाए आवे। ओ एक पड़ोसी वो पूछण लागो, एड़ो घर कुण छायो ई। ए एक पड़ोसी पूछण आयो, एड़ो रे घर कुण छायो। नेमो केवे अब सुणो नी पड़ोस्या। नेमो केवे अब सुणो नी पड़ोस्या। अलख निरंजन आयो। ए अलख निरंजन आयो रे नेमा, घर नारायण छायो। आ मिनख जमारो बल पायो। ए मिनख जमारो बल पायो रे नेमा थारो घर नारायण छायो। चौपाटी पर बात भयो जी, लोग देखण ने तो आयो ही। हे हे, चौपाटी पर बात भयो रे, लोग देखण ने आयो। बादशाह ने तो हुक्म चलायो। हे बादशाह ने हुक्म चलायो। लंका लूट घर लायो। ए लंका लूट घर लायो रे नेमा, घर नारायण छायो। बोलो भक्त और भगवान। जय हो। अभी टेम में क्या है, एक पाड़ोसी पूछण लागो, नेमा एड़ो घर कुण छायो? पाड़ोसी आन पूछे रे नेमा, थारे इयान को घर बणावण वाळो कारीगर कुण हो? म्हाने ही बतावे, कि एक ही छपरो मैं ही बणा लियां। नामदेव जी मन में ही होच्यो भाई, थे अता ही भला हुंता जणा म्हारे दुख हो बी टेम तो कोई कोन आया। अब नामदेव जी महाराज बा पाड़ोसी लोगां ने, गांव का ने कह, देखो भाई, कारीगर तो असंधो हो, दूजे गांव को। ए टाइम ही रात की। अब म्हारे तो जल्दबाजी में सौदो हुयो जो हूं तो बी कारीगर ने एड्रेस पतो पूछणो ही भूल गो। गांव वाळा कह, देख नेमा, थारे कांई खर्चो लागे, खाली कारीगर ही तो बताणो है। अरे इयान का मैं ही एक ही बणा लियां, म्हांकी शोभा हो जाई। नामदेव जी के, देखो साहब भाई, नाराज हुओ, राजी रहो, बाकी कारीगर को पत्तो तो पूछणो मैं भूल गो। हगळा गांव का भेळा होया, कियो रे एक सींपो और नाक कटाया आपणी। ओ तो रही होने के घर के मांय, आपणा मेहमान लोग आए, गनाई आए, जो कांई कही, के थां बीचे तो नेमो ही चोखो जो देखो आज राज करे। आ संसार है नी, इस संसार के मायने दुखी कतो ही रह जावे, नी तो परवाह कोन करे। अर वो धीरे धीरे सुखी होण ढूक जा नी, तो पेट में दर्द होण ढूक जा। करें देख लेणो, भले कोई भूखा मरतो बैठो, अभी की कोई चर्चा कोन करे। ए थोड़ो हौळ होण ढूक जी, हगळा इयां माथा घाल के ढूक जी, हाल इयां कियां हुयो? अरे हाल ओ इयां कियां? क्योंकि लोगां के दर्द घणो हो, ईर्ष्या घणी, आ तो दुख तो ही है आपणे। खुद को दुख तो कम है, दूजोड़ा को सुख देख देख रो दुख है नी, आ गिरे आपणे घणी है। उदाहरण आवे कोई ठाकर साहब, चौधरी बाबू, आ दोन्यां को बड़ो प्रेम। और प्रेम हमेशा रिया करे निस्वार्थ हुवे जणा, स्वार्थ हुवे जठे कठे मेल कोनी रहे। गांव का लोग मिसाल देता कि भाई मित्रता हुवे अर प्रेम हुवे नी तो यान कहूं। एक कोई पाड़ोसी हो तीजोड़ो, बो अडीगतो क्यों करे करे गलती ला दी दोन्यां ने लड़ाणा। अर बो पाड़ोसी या मन में ताक ली कि आ ठाकर साहब ने अर चौधरी बाबे ने जे नी लड़ावां जणा आपणो जीणो ही बेकार है। अब मौको होदे, कद मौको मिले अर कद आपां दोन्यां ने लड़ावां। एक दिन मौको आईगो, चौधरी बाबे घरआळी ही जकी चौधरी बाबे ने कियो, बोले, थांके अर ठाकरां का तो मेल है, ई मेल को काई मतलब हुयो? चौधरी बाबो कियो, तो काई चीज है? कियो, ठाकर साहब तो आप हारे जावे घोड़ी चढ़, थे आओ हाथ टूट्योड़ी छकड़ी लेर माणे पीर। म्हारे तो माणे गांव एकर एकर थे घोड़ी चढ़ आ जाओ नी, तो म्हारे पीर में शोभा हुई नी, पछे भले ही मने तो कतो ही दुख होई तो मैं थाने करे शिकायत कोनी करूं। चौधरी बाबो ठंडा जोश आयगो, कियो रे मांग्यो काई है, लाण खाली है, घोड़ी चढ़ आणे को ही तो कियो है। आ आपणे घर की लिछमी है। चौधरी बाबो कियो, तू टेंशन ही मत कर कियो, अबके हूं थाणे पीर आऊं जणा घोड़ी चढ़ रिया हूं। चौधरी बाबो गया ठाकर साहब कन जार के, ठाकरां काल मेल चालणो पड़ी। कियो, काई करी, थारे नारां की जोड़ी है? यो कियो, नारां की जोड़ी है, पण म्हारे घोड़ी ल्याणी है। ठाकर साहब कियो, तू किसान आदमी, बळदां हूं काम करण वाळो, काई करी घोड़ी? फालतू खर्चा भेळे हुवे। जरा ठाकर साहब ने चौधरी बाबो कह्यो, चौधरी बाबो के ठाकरां थाने ठा कोनी। म्हारे घरआळी कह दियो कि थाने घोड़ी चढ़ माणे पीर आणो। अब ठाकर साहब, एक छोटी चीज मैं बींकी पूरी नी करूं, जरा बा रोजीना ही पछे गिरा गा। ठाकर साहब कियो रे, ईंके तो खाली एक बात की बात है। तो थारे हारे ही जाणो है, जणे रिपिया क्यों मांगे, तू माणी घोड़ी में कोई ले जा, जाया क्यों हारे? चौधरी बाबो कियो, इयां उधारी मांग्योड़ी में कोनी जावां कियो। हां, उधारी लेर बाहर हूं थांडे घर के बाहर निकळे, लोग डोढा बोल गए, इत्ता काई रिपिया बन जाए। ल्यायो तो मांग री है, ल्यावां तो मोल। जरा ठाकर साहब कियो, ठीक है, मोल ल्याई नी, तो ही आपां मेले हूं कोनी ल्यावां। आ माण्या मूं तू पसंद कर देख ले एक, जो लारला ना थारे भाव वाजिब दियो। अर देख, घोड़ियां में भंवरिया टवरिया नैण नक्श कई चीज हुवे, परख कर ल्याणी पड़े, नी गड़बड़ हुई जावे। चौधरी बाबो वां पे चार पांच ठाकरां ने घोड़ियां ही, बां मूं एक बढ़िया देख कर कियो, म्हारे तो आ पसंद। अब ईंको मोल करो। ठाकर साहब देखियो रे, 50 साल में पहलो मौको मिलियो है, करे ओ आपां को कुछ चीज मांगी कोनी। अर ओ मौको है, ओ तो आपणे भाई के समान है, ईंकनूं काई पैसे लेणा है। घोड़ी घणी 20,000 की, पण ठाकर साहब कहे थारे कनूं ल्यूं 5,000। चौधरी बाबो 4,500 रुपया काढ दे दिया कि मांग्योड़ी मौत ही कोनी मिले। ए पकड़ो के 4,500। होदो बैठ गो, दोन्यूं ही राजी। चौधरी बाबो तो इयां राजी कि आपणे परख्योड़ी घोड़ी, और ठाकर साहब इयां राजी कि देखो आपां आपणे मित्र के पहली बार कुछ काम आया। पण वो पाड़ोसी है नी, बींको इयां पेट दुखण ढूको। चौधरी बाबो ये घोड़ी घरां आया, घरआळी ने कियो, काले जाई तू पीर? हूं आऊं लाग्यो शाम पोर का। कियो, तू बठे जाए जणे तो शोभा हुई पछे। हां, अब ठंडा चौधरी बाबे घरआळी नहा धो थैलो हाथ में लेर भीर हुई। पाड़ोसी आळी लुगाई बा देखे, कियो, भाभी जी आज इयां बेगा नार जाओगे? आज थाणा जेठ जी घोड़ी ल्याया। हां, जो हूं बठे पीर जाऊं नी, पछे घोड़ी लेर आए, इधर म्हारी शोभा होगी माणे गाम में। अर के बा बुआरो फेंकर गी, धणी ने कियो, थे तो कीं जोगा ही कोनी। ये हुयो काई? ए पाड़ोसी है जका घोड़ी ले आया कियो, अर पीर जाए घोड़ी चढ़। वो नी तो अडीके, कद मौको मिले कद लड़ावां। अर के वो पाड़ोसी कियो, ल्याया कुण कनूं? कियो ठाकरां कनूं। कत्ता रिपिया में? कियो 4,500। पाड़ोसी कियो, मौको आयगो, चालो ठाकरां टींगरां ने उल्टी पाटी पढ़ावां। के जां के घोड़ी 20,000 की, जो थांको बाप है जो 4,500 में गमा दी। अर थे आने घर हूं पोला तो ओ घर गमावेला था। ए पाड़ोसी कियो, जा ठाकरां ने कियो, ठाकरां, इयां ऊंधा चालो जरा घर कताक दिन रेई? 20-20 हजार की चीजां थे 4,500 में दियो, थांको माथो खराब होगो भाई। ठाकरां ने ठा पड़ गई रे, नुकसान हुवे तो आपणे हुवे, ईंके कियां हुयो? जरा इयां ठाकर साहब हमज गा, कियो रे जे इयां आळी बातां में आयगा नी तो 50 साल को मेल अबार टूट जावेलो। ठाकर साहब बिण पाड़ोसी ने पूछे, तो भाई तू काई चावे? कियो मैं आ चाहूं कि 20,000 की घोड़ी 4500 में दियो। बिन कह दियो कि भाई रे, म्हारे तो टाबर नटगा जो बिन पाछी लियो। पाड़ोसी देखियो जे ठाकर साहब घोड़ी एकर एकर पाछी लिया ही नी खेंच तो जिंदगी में मुंडे पाछा बोले को। तो ठाकर साहब होच समझ के, तू भोळो आदमी है, तू घोड़ियां में जाणे कोनी। चौधरी ने मैं घोड़ी दीनी, बी पूंछ में बीमारी होयोड़ी, जरा मैं 4500 में दी। नी हूँ 4500 में थोड़ी दूं। पूंछड़ी में बीमारी हो जाए, घोड़ी काम की कोनी है। जर वो पाड़ोसी कियो, जणा ठीक है। अरे के वो ये मन में जो आपणे कांई लाय अन्नू नी लागे तो बन्नू लगा दियो जा। आपां के तो कन्नू ही लगाणी है। अब भाज्यो भाज्यो गयो चौधरी बाबे ने कियो, चौधरियां, इयां घोड़ियां ल्याओ, नारा ल्यावे जी, ए चीजां दूजी है कियो। अर बिना पूछे ले आया, घर उठा जी ली। ए ठाकर साहब है नी, ए तो मन लागे थामे धोखो करियो है मोटो। चौधरी बाबू कियो रे धोखो करियो कियां है? देख, घोड़ी जिसका नाम, आयो जिसका नाम है, पण ईंकी पूंछड़ी में बीमारी होयोड़ी है, थे ईंका 4500 रुपया दे रिया, तो 500 की कोनी। चौधरी बाबू हमजणा कियो, हमजणा बिना मेळ लंबो थोड़ी चाले। दूजा की बातां मान नी सके के घर का ही कोनी बणिया करे, मेळ क्यांको चाले। चौधरी बाबू होच्यो रे, ओ है दुष्टी। इयां आली बातां हूँ आपां लड़ाई कर ली तो मेळ टूट जाए। चौधरी बाबू कियो देख, आ घोड़ी मूंगी है ना? कियो आ तो बिल्कुल मूंगी है, ईंके 4500 कुण दिए? अरे तू रीस मत कर बे, 4500 रुपया हूँ ठाकरां ने दिया जका नकली नोट हा। ठाकर बंडल ही कोनी जावे बाबू, डुप्लीकेट रुपया कियो। ठाकर साहब मन ठगियो तो वहां ठग लियो ठाकरां ने। पाड़ोसी कियो जणा ठीक है। के पाड़ोसी पाछो भाज्यो, ठाकरां बे रुपया लेर बाजार में जाज्यो कियो। हाँ, थाने वो नोट नकली दिया है। ठाकर साहब भी पाड़ोसी ने कियो, मन नोट नकली दिया तो घोड़ी चोरी की, मारे कांई बाप की, पुलिस आ जा बिन पकड़ी। पाड़ोसी पाछो भाज्यो बोले, चौधरियां, आ घोड़ी चोरी की है, अर धणी लारे आवेलो तो पुलिस थाने पकड़ेली। जण चौधरी बाबू धापगा कियो रे, ना तो कोई रिप्या नकली, ना ईंके पूंछ में बीमारी, अर ना कोई घोड़ी चोरी की। अरे दुष्टी, मैं तो थारूं दोन्यां छुटकारो चाहूं। म्हे दोन्यूं धापगा, मैं देख्यो तू म्हाने लड़ाई। अरे म्हाके तो चाहे भले पुलिस में जावां, चाहे जेल में जावां, पण 20 दिन हुया तू रोंतो क्यूं फिरे ही? अर म्हाके कारण थारी जिंदगी क्यूं बर्बाद करे, कीं मजूरी करे करे जो घर होरो चाली। तो इस संसार में कांई है कि लोग है नी, किए ही मार्ग चीले उतार दिया करे। दूजा की सलाह नी माननी, आपां ने जको चोखो काम है वो करणो। लोग तो भूंडो कोई ने कोनी कहवे, लोग तो हमेशा ध्यान राखणो, हाणो हीदो हुई नी, बिन कहे। थे कोई को बुरो मत करो, माळा फेरो तो थाने हतरे लोग कही, क्यों बाने ठा पड़ जी को आपणो कीं बिगाड़े को। अर हुगलो आदमी हुई नी, पिस्तौल या माथे अटे जी, गुआड़ में हो जी तो बिन कोई कोनी कहे वो माड़ो है। क्यों? ठा उठ तो खटको दबाई। तो हुगला ने कित गावे शोभा, अर हाणा हुवे नी, जका ही करे निंदा। भाई वो सर्प है नी, सांप को आपां डरां क्यों? जहर है जणे डरां। जे सांप में जहर नी होतो तो लोग भारो ल्यांता ही बांध बांध, जेवड़िया वो ले जाता खेत एक। ई जहर के कारण डरे। तो आ दुनिया है नी, जे डर लागे नी, बींकी तो करे शोभा। ए नी डरी नी, बींकी करी निंदा। अब नामदेव जी महाराज के वो सोना चांदी को छपरो देखियो, गांव का लोग कियो चाहे कीं हुवे, के तो आपां के बणे जणा इयां आलो रेवे। अर जे आपां के नी बणे, तो इयां आलो ही दौड़ो। पो फाटी परभात भयो, लोग देखण ने आयो। बादशाह ने हुक्म चलायो, रात नेमो लंका लूट ल्यायो। अगला ही बादशाह कने गया, जार फरियाद करी, महाराज, वो नेमो चींपो है नी, वो रात लंका लूट ल्यायो। बादशाह कियो, कांई बात करो, लंका को हाल नाम ही हुणियो, थाने ठा लंका में होने का घर हुवे। गांव वाला कियो, जणे तो म्हे लंका को कहवां नी, भूटान को ही कह दिया तब। के तो रावण के होने का घर अर के दूजा नंबर नामदेव के। बापजी, आज के बाद में ईं दुनिया के मांय थाने कोई बादशाह कोनी केवे, ना थांकी शोभा करे। आज होना चांदी हीरा मोतियां को घर नामदेव के, लोग भी नी आज ओड़ी। तो जणा करां कांई? कियो बिन कह जो के तो कारीगर बता, एक छपरो मांगे ही बणा, नी ताणो ही दौड़। बादशाह कियो भाई, बिना गलती दौड़ां कियां? गाम मूं पांच चार निकले, कियो गलती तो म्हे बता दिया। ये कह जो NOC कोनी ली, अवैध कब्जो है। अर गौचर में भाई बिना पूछे कियां बणायो? वे भेळा गया नामदेव जी कने, देख के तो कारीगर बतार नी आवां दौड़। नामदेव जी केवे, देखो भाई कारीगर तो मैं थाने पहले दिन कह दियो, पूछ्यो कोनी। हाँ, एक बात है, मैं थाने उपाय बता दूं, जो थे वो उपाय करो जणा थांके ही माणे ज्यान का छपरा बण जाए। गांव वाळां ने पूछ्यो, कुण कुण के यां का जोईजे? गांव वाळा पे थांटा होने का जबरा फेरी मिले, कुण लार रहे? हगळा ही कियो, म्हांके तो चूल्हे पाड़ हगळा होना। नामदेव जी कियो, जका जका यां का होना चांदी का छपरा बणवाणा चावे नी, बे यां करो, तूळियां की पेटी लेर आप आपका घर पहले बाळो। अर पछे बो हूँ जक दिन हमान नाख्यो नी बाथां भर भर। जियां हमान ने मांय नाखणो, छाती काटी राख कर गियो, जीव तो कोल्डो दुख पावेलो। पण सामान बारे रेगो नी तो पाल है जो पोटां को रह जे। गांव वाळा कियो रे, घर बाळ बैठ जाओ और वो कारीगर नी आवे जणा? कियो भाई देखो, नी आवे नी, जणा मैं तो म्हारे जगह हूँ फायदो यो बो ही फार्मूलो थाने बतायो। मैं तो म्हारो घर बाळियो और हमान मांय नाख्यो जणा वो कारीगर आर बणा दियो। गांव वाळा कहे, नेमा, म्हाको जीव कोनी धापे। कियो जीव नी धापे, जणा कुंडा ले लियो और पोटा चुगो है जका ने नीपो। ए घर तो पहली घर बाळे जका ही बणे। हैं? भाई के तो ए रे के बे रे। अब ई टेम में कबीर साहब के भाई धन्य यां का भगत हुया। और तो छिपा भवत हुया वो नेमो नाम कमायो ई। और तो छिपा भवत हुया रे, नेमो नाम कमायो। केवे कबीर सा सुणो भाई संतो। केवे कबीर सा सुणो भाई संतो। भक्ति बढ़ावण आयो। भक्ति बढ़ावण आयो रे नेमा, घर नारायण चायो। आओ तो मिनख जमारो भल पायो। ए मिनख जमारो भल पायो रे नेमा, थारो घर नारायण चायो। भक्त और भगवान, जगदम्बे मात की जय हो। और तो छिपा भवत हुया नेमो नाम कमायो। केवे कबीर सा सुणो भाई साधु, ये तो कोई भक्ति बढ़ाण नहीं आयो। बोले, ये तो कोई भगवान की कृपा हूँ भक्ति को प्रचार करण वास्ते इस संसार में आया और राम नाम को प्रचार प्रसार कर अपने जीवन को उद्देश्य पूरो कर, जीवन सफल कर और लोगां ने चेतार गया। नेमा थारो घर नारायण छायो और मिनख जमारो भल पायो। बोलो राम जी महाराज की, जगदम्बे मात की। संत ने के भाई, वो राम जी को नाम बड़ो कल्याणकारी नाम है। पत्थरां के ऊपर राम नाम लिख्या तो पत्थर भी पाणी पर तिर गया। और जगह जगह महापुरुष राम राम करियो तो बे ए भवसागर ऊं तिरगा अर बांको नाम अमर हो। मांझवास में फूली बाई जी घर गृहस्थी हा, खेती बाड़ी को काम करता और हाथे राम राम करता। तो जोधपुर का राजा जसवंत सिंह जी है जका फूली बाई जी ने अपणा धर्म की बहन बणाई, क्योंकि बे भक्ति हूं अता प्रभावित हुई। एक बार फूली बाई जी चौमासे को टाइम हो, भातो लेर खेत जावे तो सामा कोई संत मिलगा। अर बे संत है जका फूली बाई जी ने पूछे, बाई, थारे गांव में कोई भगत आदमी है? तू थारे घर को काम करती रही, अर कोई भूखा तिसा आवे नी, गरीब गुरबा बाने तू भोजन कराती रही, अर टाइम मिले तो तू राम राम करती रही, जो थारे तो आ ई भक्ति है, थारो जीवन सफल हो जाए। फूली बाई जी जीवन के मायने भगवान को भजन करियो, पर नेम हो, घरां आऊं तो जके ने भूखो कोनी जाऊं। अब एक बार कोई सिंध प्रांत, अबार पाकिस्तान में सिंध, बठाऊं कोई चार पांच साधु आया और बे मांझवास कानी आया जणा यां नाम सुण्यो कि अठे एक फूला बाई जी नाम का भगत है। बे संत कियो जणा नेड़ा आयोड़ा चालां, बाई जी हूं मिलां, चर्चा करां, देखां तो हरी क्यान का भगत है। अबे संत लोग आया, फूला बाई जी राम चर्चा करी, सत्संग करी, बड़ा प्रभावित हुया रे। देखो, घर गृहस्थी में रहण आळा यां की भक्ति। अब बीर हुया जणा फूलाबाई जी कियो के महाराज, म्हारो नेम है के म्हारे घरां आवे नी, वो भले थोड़ो घणो ही वो भोजन जीम र जावे। आप भी भोजन जीम र पछे जाइजे। वे संत है जका फूलाबाई जी की परीक्षा ली, बोले, बाई जी, भोजन तो मैं जीम लेता, पण म्हाको नेम है कि मैं भोजन म्हाके बर्तन में ही जीम्या करां, दूजे के बर्तन में जीमां कोनी। जो मैं म्हाका बर्तन है नी, बे मैं लारले गाम में भूल र आयो। ई वास्ते मैं थांके अठे भोजन जीमां कोनी। फूलाबाई जी कहे, ओ बापजी, जको भगवान भोजन दियो है, वो बर्तन भी दी। थे तो खाली बिराजो और थांका बर्तन हुवे तो ही जीमज्यो, नी भले जीमज्यो मत। बे संत कियो, बाई जी, मैं तो भी गाम में भूल र आयगा, अठे आई कठूं। फूलाबाई जी बाने आसन लगार बैठाणिया, रसोई के मांयनूं भोजन ल्याया, जणा बर्तन बे ही हा जका बे साधु लारले गाम में भूल र आया। वे बड़ा प्रभावित हुया रे, धन्य है भगतिन। हाँ? पाछा अपने प्रदेश गिया सिंध। अनूं जोधपुर राजा जसवंत सिंह जी महाराज की फौज सिंध ऊं पाछे आवे मारवाड़ की साइड। तो भाई चार पांच संत, कोई सैनिक ने पूछ्यो, भाई, आ फौज कठा की है? वो सैनिक कियो, आ फौज है मारवाड़ की, जोधपुर की। तो एक महाराज है जका कियो, आ तो फूलाबाई जी देश की है। वो सैनिक कियो, रे राजा तो जसवंत सिंह जी है, अर ए कहे आ फौज है फूलाबाई जी देश की। ए फूलाबाई जी और कुण है? वो सैनिक जा राजा ने बात बताई, बोले, बापजी, आपणे राज के मांय फूलाबाई जी को नाम हुण्यो भाई? जसवंत सिंह जी महाराज के, भाई, मैं तो कोनी सुण्यो। तो जणा बापजी, बे साधु है जका कहे के आ फौज है जी फूलाबाई जी के देश की। जसवंत सिंह जी बा साधुआं ने बुलाया और बुलार पूछे, भाई, ये फूलाबाई जी कुण है? बे संत लोग के, महाराज, नागौर के कने मांझवास गांव है, मांझू जाट का शरीर। फूलाबाई जी है जका अपणा घर में रहते हुए भी यान की महान भक्ति करी है। बापजी, म्हाने तो यान को एक चमत्कार दिखायो, बर्तन में दूसरे गाम में छोड़्योड़ा बर्तनां ने अपणी रसोई में लेर आया। बापजी, थे भी रियासत का राजा और फेर भी थांकी रियासत में यान का भगत, थे हाल ताईं बांका दर्शन कोनी करिया। जसवंत सिंह जी महाराज है जका कियो, फौज ने कियो, भाई, आपां पहली फूलाबाई जी का दर्शन कर, पछे जोधपुर चालां। मांझवास गांव में आया और गांव के बारले छेड़े ही पलटन फौज ने डेरो दिरवायो। और महाराज जसवंत सिंह जी बे कहवे, भाई, मैं फूलाबाई जी हूं मिल र आऊं, थोड़ी चर्चा कर आऊं। कि बे तो गृहस्थी और सामान्य परिवार हो। जसवंत सिंह जी महाराज फूलाबाई जी का दर्शन करिया, सत्संग करी, चर्चा करी। और फूलाबाई जी को ज्ञान, बा चर्चा सुणी, बड़ा प्रभावित हुया, बड़ा खुश हुया। बीर हुया जणा फूलाबाई जी कियो, महाराज, और तो सब ठीक है, पण भोजन जीम र जाणो पड़े। जसवंत सिंह जी महाराज के, बाई जी, मैं आ सेना लेर महल मूं निकलिया, पाछी सेना लेर महल में नी जावां नी, जते म्हारो भी नेम है कि मैं भी एकलो कोनी जीमूं, म्हारे फौज के हाथे ही जीमूं। फूलाबाई जी कियो, बापजी, वो भगवान तो सबने दुनिया ने पूरे है, तो फौज ने भी पूरूं ही। बापजी, थे फौज हमेत ही जीम लियो। अब ई टेम जसवंत सिंह जी के, बाई जी, फौज ने जिमावे नी, जणा यां खासा सामान की जरूरत पड़े, पहली हूं तैयारी करणी पड़े। बाई जी जसवंत सिंह जी महाराज ने रसोई में ले जार दिखावे, देखो बापजी, ओ खाटो खीचड़ो है, होगरा बण्योड़ा तैयार पड़िया है। जसवंत सिंह जी कहे, बाई जी, तो चार पांच आदमियां का है, फौज तो सैकड़ों की संख्या में है। अर फौज ने बड़ा बड़ा जागीरदार भी हिम्मत कोनी है फौज ने जिमाणे की। फौज ने जिमावे जके कन खासा सामान जोईजे। फूलाबाई जी के, बापजी, थे तो खाली हां भरो कियो, पूरण आळो वो भगवान है। जसवंत सिंह जी महाराज बिराजिया, फौज है जिकी पंगत में बैठी, पांच छह आदमियां को भोजन हो जके हूं फूलाबाई जी पूरी फौज ने जिमाई। जसवंत सिंह जी कियो, बाई जी, सैनिक अर मैं तो जीम लिया, पण अब एक घोड़ा है जिका तिसा मरे, आंके भी पाणी की व्यवस्था हुईजे तो मैं जोधपुर होरा जाऊं। फूलाबाई जी कियो, महाराज, जठे भी थांको डेरो है, बठे थोड़ो खाडो खोदो तो पाणी निकल जाए, थांका घोड़ा ने पाणी पा दीजिए। जठे भी डेरो हो, बे थोड़ो थोड़ो खाडो खोदियो, पाणी निकलियो, घोड़ा ने पाणी पयार जसवंत सिंह जी बड़ा प्रभावित हुया कि भाई हकीकत में यदि सच्चो मन हुवे अर आदमी ओगुण बुरा काम छोड़ देवे तो बींके पग पग पर राम जी है। अब फूलाबाई जी है जका जसवंत सिंह जी महाराज ने शब्द सुणायो, बोले राम राम तो करणो है, पण प्रेम भाव राखणो है। प्रेम भाव राखोला तो ही राम जी राजी वेलो, नहीं राम जी राजी नहीं वेलो। काई कहवे? ए सुमरण करो नी सवाया भाईड़ा, सुमरण करो नी सवाया। ए सुमरण करो नी सवाया माया, सुमरण करो सवाया। आ प्रेम बिना वो सायब नहीं मिलसी। प्रेम बिना वो सायब नहीं मिलसी। ओ झूठा गोता खाया। झूठा गोता खाया रे भाया, सिमरण करो रे सवाया। आओ, किण कारण थे अठे आया, उनकी निगाह कराई। हे किण कारण थे अठे आया, उनरी निगाह कराया। माया तो है कोरी छाया। माया तो है कोरी छाया। ओ ईश्वर खेल खिलाया। ईश्वर खेल खिलाया रे माया, सिमरन करो रे सवाया। आओ कर्म सूं थे बंध्योड़ा हो, आया गया जाई। हे कर्म सूं बंध्योड़ा थे तो आया गया जाया। आ भजन करो थे राम का वो। भजन करो थे राम का। ओ राम ही राम समाया। हे राम ही राम समाया रे माया, सिमरन करो रे समाया। प्रेम बिना वो सायब नहीं मिलसी। प्रेम बिना वो सायब नहीं मिलसी। ओ झूठा गोता खाया। झूठा गोता खाया रे माया, सिमरन करो रे समाया। भगती सतलोक में थाया। हे राम भजन सूं कटी 84 सतलोक में थाया। आ फूली रिझावे राम ने वो। फूली रिझावे राम ने वो। ओ बेड़ा पार कराया। बेड़ा पार कराया रे भाया, सिमरन करो रे समाया। प्रेम बिना वो सायब नहीं मिलसी। प्रेम बिना वो सायब नहीं मिलसी। ओ झूठा ही गोता खाया भाई थे। सुमिरन करो नी समाया। बोलो राम जी महाराज की जय हो। जगदम्बे मात की जय हो। फूलाबाई जी के भाई थे सुमरण करो सवाया। प्रेम के बिना साहेब नहीं मिले, लार थे झूठा ही गोता खाया। कि भाई राम राम तो करणो है, पर बी नाम में प्रेम भी रहणो भगवान। एक तो भाव प्रेम कोई चीज हुवे, एक वो प्रेशर जबरदस्ती हुवे, जब दुनिया में फर्क तो हुवे ना। एक तो डरता राम राम करां, एक प्रेम भाव, होरा बैठा हुके मायने राम जी ने याद करां, बां में बड़ो अंतर है। अब डर लागे जरा हगळा ही राम राम करे। बिना डर जको राम जी को नाम लेवे नी, वो ही भगत है। जरूरत आळी बेळा कहणे की जरूरत कोनी, हगळा ही नाम लिया करे। अर जरूरत आळी बेळा हगळा ही याद करे। पण जको बिना जरूरत राम जी ने याद करे, वो भगत है। जरा महात्मा फरमावे, किण कारण थे अठे आया, उनकी निगे कराया। माया तो है कोरी छाया, ईश्वर खेल खेलाया। आ जो भी आपां ने आंख्यों दिखे वो माहौल संसार को है नी, वो तो एक राम जी को खेल है। ई खेल ने देख, अर बी राम जी ने भूलणो नी। जे ई राम जी के रचोड़े खेल ने देख अर आपां राम जी ने भूलगा नी, तो फेर गड़बड़ हो जावेली री, 84 में भटकणो पड़ेलो। ए वास्ते के भाईड़ा थे सुमरण करो सवाया, प्रेम बिना साहेब नहीं मिलसी, झूठा ही गोता खाया। गरज आळी बेळिया तो भले थे कतो ही कह दियो नी, राम जी को नाम नहीं लेणो है तो ही जी। डोकरो हो जो भैंस गमगी, थांडा लाख रुपया को नुकसान हुआ, नहीं तो हगळा देवता और भगवान भेळे ही याद आवे। हैं? अब डोकरो पोते ने लेर बेर हुयो कि चाल बेगो, कोई भैंस गमगी र कोई बांझ गी, रुपया लाख की। चाल होता तो हरी, लारे पोतो बेवे, आगे बेवे दादो। अर कोई मंदिर दिख्यो रामदेव जी को, डोकरे जीव उठ्यो, थांडा लाख रुपया की भैंस गमगी। डोकरो तो जूतियां खोल र हाथ जोड़िया, बाबा, म्हारी भैंस लाई जी तो एक बोबे दूध थांके चाढ़ दियो। बोलवा बोल दी। जूतियां पैर आगे फिर हुआ, थोड़ी दूर और फिर यार कोनी भैंस लादी। कोई माता जी को मंदिर आयो जणे डोकरो और याद करिया, माता दिरानी, म्हारी भैंस लाई जी नी, एक बोबे दूध थांके चाढ़ दियो। पोतो लारे भी हो गयो, अब तो लोलो रियो है। क्यों दो बोबा दूध तो ए देवता खाए, आपणे दो आळो हाथ आए जरा घो नी तो ही है। पण की कोनी भाई, बिना धीणे तो घो नी चोखी। थोड़ी दूर और फिर यार बा भैंस लादी कोनी। कोई हनुमान जी को मंदिर आयो जो डोकरो तो और बोलवा बोल दी, बाबा म्हारी भैंस लाई जी तो एक बोबे दूध थांके चाढ़ दियो। पोतो लारे पे हो गयो, घो नी जगह गई, हो गयो, हो गयो। अब तो खाली चाय चाय आळो है गयो, और धीण आळी कोई बात कोनी। घंटो आधो घंटो फिरिया और भैंस लादी कोनी, जणा और कोई देवरो आयो। डोकरो तो आपको और हाथ जोड़िया, बाबा, म्हारी भैंस लाई जी तो एक बोबे दूध थांके चाढ़ दियो। पोतो कियो, अब की लेणा देणा कोनी, अब तो आ भैंस है जी, आयणो कूड़ो है, तूंदड़ा नाख और पोटा नाख। दूध तो हगळो देवता खाए, आपां दूध अपणे में ही कोनी। यार फालतू कूड़े काई करां आयणे। दादो जूतियां पैर आगे बीर हुयो और पोतो चपलां पैर पाछो घरां कानी बीर हुयो। अरे के डोकरो देखियो, हेलो पाड़ियो, रे भैंस तो लादी कोनी, घरां कियां जावे? कियो दादाजी लादी तो न्याल काई करी? कियो क्यों? कियो दूध तो देवता खाई। तो म्हारे कन्ने आव। कन्ने बुलार बी पोते माथे हाथ फेरे, रे कत्तो भोळो तू कठे रेगो? बोले, बस भोळो काई है, थे ही तो बोलवा बोली, देवता ने कियो, थांके ही दूध चाढ़ दियो, थांके ही, अत्ता देवता ने दूध चाढ़ो तो मैं काई खावां? अरे कियो रे, तू भैंस लादण तो जे धार ही कोनी चाढूं, तो आन झांसो द्यूं कियो। इयां हूँ कोई दो चार तो जणा घर रे तो कोई मानो। हूँ तो खाली आन झांसो द्यूं के लाज नी, तो हूँ तो देव रे मुंडा करी कोनी निकलूं दोबारे। तो ए नी, ए झांसा देण खातर तो आपां घणा ही हाथ जोड़ां अर याद करां, जरूरत हुवे जब। आदमी ने आनंद हुवे, कोई जरूरत नहीं हुवे तो ही राम राम करणो, क्यों अपणो कर्तव्य है। मिनख जमारे में राम राम नहीं करां, लारली दुनिया में मौको थोड़ी मिले। ओ ई तो मौको अवसर है। जरा महात्मा फरमावे, भाईड़ा थे सुमरण करो सवाया, अरे प्रेम बिना साहेब नहीं मिलसी, थे तो झूठा ही गोता खाया। कर्मां सूं थे बंध्योड़ा आया गया जाया, अरे भजन करो नी राम का, जणा राम जी के मायने समाया। सतलोक से राम भजन से कटे 84, ए सतलोक में थाया। अब फूल ही रिझावे राम ने, जणा बेड़ा पार कराया। फूला बाई जी कहे, म्हे तो राम जी ने ही राजी राखां, ए राम जी राजी रहे जणा भले पूरी जगत नाराज हुई तो बाल ही बांको नहीं कर सके। ए राम जी राजी नहीं हुई, जणा भले लारलां ने कतई नाराज राजी कर लिया नी, तो कुछ नहीं हुवे। यान का महान भगत है कि एक बार फूला बाई जी कोई थेपड़ियां थाप्योड़ी, सूकी थेपड़ियां को ढिगलो, गाम मूं कोई लुगाइयां है जी खारियां भर भर लेगी, आ काई करी अती थेपड़ियां? फूला बाई जी गाम में कोई समझदार बड़ा बुजुर्ग बांने शिकायत करी, बोले थांके गाम में कोई लुगाइयां म्हारी थेपड़ियां लेगी, अर म्हारी थेपड़ियां पाछी दिराओ। अबे डोकरा कियो, ए फूली, तू ही भोली बातां करे। अब थेपड़ियां कोई ओळखीजे, कोई मारका थोड़ी लाग्योड़ा है जो थांणी थेपड़ियां पाछी दिराई। भाई कोई पहचान हुवे तो काई दिरावां ही। अब लेगी तो लेगी, अर आगे के लिए तू थारो ध्यान राख। फूली बाई जी कियो, इयां कियां हुवे, म्हाणी थेपड़ियां कोई लारली थेपड़ियां मिलण वाली कोनी है। म्हारी थेपड़ियां न्यारी है। कियो थांणी थेपड़ियां काई पहचान है? कियो म्हारी थेपड़ियां कान के हारे करे जणा राम राम हुणीजे। जकी थेपड़ी के मायनूं राम राम की आवाज आवे नी, बा म्हारी है, बा दूजी म्हारी कोनी। डोकरा कियो, जणा आपणे लागे काई गाम में भाई फिर थोड़ी देख लियो। जकी राम राम करी बे इनकी है वा। अर बे डोकरा देखे नी तो थेपड़ियां कहीं राम राम करे। अब डोकरा गाम में फिरे रा आपके घरां घरां, भाई थेपड़ियां थाने दिखाणी पड़ी, बा फूली कियो म्हाणी थेपड़ियां राम राम करे। जे कान के हारे थेपड़ी करे, फूला बाई जी की थेपड़ी जकी मूं आवाज सुणी। बे बोझा गाम में लुगाइयां ने कियो, अब इनके थेपड़ी के हाथ मत लगाइजो, अब के राम राम करे, गोयरा निकले लाग्यो। हैं? भजन को प्रताप। और फूला बाई जी ने महाराज जसवंत सिंह जी अपना जोधपुर किले के मांय बुलाया कि बाई जी थे पधारो, अर किले में ही म्हाके चरण मांडो, क्यों महापुरुषां का तो चरण मंडे जद भूमि पवित्र हो। कोई छोटी बात थोड़ी है। एक घर गृहस्थी में काम करण वाला ने जका मारवाड़ का राजा निमंत्रण देर अपने किले में बुलाया। वो भक्ति को प्रताप है। अब आपां ठीक है, अति भक्ति तो कोनी करां, पण कम कम आपणा दुख तो मेटां। अपने तो आपणा मिट जावे तो ही चोखो। जरा महात्मा फरमावे, भाईड़ा थे सुमरण करो सवाया, अरे प्रेम बिना साहेब नहीं मिलसी, थे तो झूठा ही गोता खाया। बलराम जी महाराज की, जगदम्बे मात की। हे। कहे दास सगराम, भजन की बड़ी कमाई, करे कोई हरि का लाल जिनों के आडी आई। आडी आई जिनों के होसी जय जयकार। मिलसी मोटा श्याम से तो मिनख जमारो त्यार। ओहो मिनख जमारो त्यार है, बड़े घर जामो पाई। संत के सगराम जी वो भजन की बड़ी कमाई। सगरामदास जी महाराज के भैया भजन की है जी कमाई बहुत मोटी है, अमर कमाई। आ भजन की कमाई करी नी, बे ई संसार में अमर होगा। अब बाकी कमाई है जकी तो आ स्वार्थ की पूंजी, जड़ तांई अपणो शरीर ई संसार में, जड़ तांई आपां कमाओ और खर्चो। राम नाम वाली कमाई करी, जुगां जुगां तक बांगा नाम अमर। गोपीचंद, भरतरी, गोरखनाथ जी, अनंत संत राम नाम को भजन करियो, जणा आज गुण गावे। तो महात्मा फरमावे नवलाराम जी महाराज के कुण भजन करियो और भगवान बांकी कांई रक्षा करी। ओ भजन सरीखो सुख है नाही, कर देख ल्यो बिचारा। भजन सरीखा सुख है नहीं, करके देख ल्यो विचारा। भजन कर्या सूं नर थिर हो गया, पापी डूबा वो मझधारा। हे भजन किया सूं नर थिर हो गया, पापी डूबा मझधारा। ओ भजन सरीखो सुख है वो नहीं। दिन दिन दुर्जीवों पे लाज ने, ज्यारा पिता लिया लारा। हे दिन दिन दुर्जीवों पे लाज ने, ज्यारा पिता लिया लारा। राम नाम छोड़्यो नाही, दुख सया अति भारा। हे राम नाम छोड़्यो नहीं, दुख सया अति भारा। ओ भजन सरीखो सुख है वो नहीं। राजा री पटराणियां, मीरा सीता अरु तारा। हे राजा री पटराणियां, हे मीरा सीता अरु तारा। नाव पकड़ निरभै भई, हो गई भवजल पारा। हे नाव पकड़ निरभै भई, होगी भवजल पारा। भजन सरीखो सुख वो है नाही। हे करके देख लो विचारा। भजन किया सूं नर थिर हो गया। हे पापी डूब्या मझधारा। भजन सरीखो सुख है वो नहीं। नगरी उजीणी त्यागी भारत री, ललिता ने पुकारा। गौड़ बंगालो गोपीचंद तज्यो, तज्या रे विषयों का लारा। हे गौड़ बंगालो गोपीचंद तज्या, तज्या विषयों रा लारा। ओ बदन सरीखो सुख है वो नहीं। आओ अनंत कोटि वो साधु पिरवो गया एक नाम रे आधारा। हे अनंत कोटि साधु तिरवो गया एक नाम रे आधारा। केवे नवलो जी हरि ने नहीं वो भजे, जांरा वो धूल जमारा। हे केवे नवलो जी हरि ने नहीं रे भजे, जांरा धूड़ रे जमारा। ओ बदन सरीखो सुख है वो नहीं। बोलो राम जी महाराज की जय हो। जगदम्बे मात की जय हो। नवला राम जी महाराज के, भजन सरीखो सुख है नहीं, थे करके देखो विचार। भजन करिया बे नर तो तिरगा अर पापी डूब्या है मझधारा। के भाई भजन जियान को सुख है नी, वो बाकी कोई चीज में नी। गोपीचंद जी, भरतरी जी, मीराबाई, सुल्तान बादशाह, पीपो जी, ए राजपाट ने छोड़ और भगवान को भजन करियो, क्योंकि आने ज्ञान होगो, ए अनुभव करियो कि जो सुख राम भजन में है नी, वो सुख बाकी चीज में नहीं है। कह नी तन धारी अबधू कोई नहीं सुखिया, जो देखा सो दुखिया। इस संसार में तो शरीर धारे जका एक ने एक दुख लागू ही। सुखी कुण है? जका राम जी को शरणो ले लियो नी, बे ही सुखी है, बाकी तो एक ने एक दुख है। एक कोई चेलो जो महाराज ने जार कियो, बापजी मारे दुख घणो रेवे, जो थे कीं उपाय बताओ जो मारे दुख मिट जावे। गुरु महाराज कियो, भाई तने एक काम करणो पड़ी, राम राम करजे जो थारा दुख है मिट जाए। वो चेलो के बापजी राम राम वालो तो हगळा ही केवे, थे कोई दूजो बताओ। महाराज कियो, ल्यो भाई हगळा हूं होरो है राम नाम को। इमें ना खर्चो लागे, ना पैसो, ना कोई ओळबो, ना नाराजगी, कुछ नहीं है। जको दुनिया में दाय को ना आवे, ईंके अलावा चावे। महाराज मन में विचार करियो, ओ न्याल करण वालो कोनी। क्यों इने होरो मार्ग बतायो जको दाय को ना आवे। जरा गुरु महाराज कहे, देख तने एक उपाय बताऊं, एक काम करीजे, तने कोई भी हामो मिले नी, बीने तू इयां पूछी के थे सुखी हो के दुखी। ए तने जको आदमी इयां कह जे नी कि मैं तो सो ही सुखी हूं, तू बींका हाथा जोड़ी कर घंटो खांड बींरा जूतिया पैर लिए जो थारा हगळो दुख मिट जाए। कि बापजी जूतिया पैरता ही? हां, 1 घंटो बींरा जूतिया पैरिया नी, थारो दुख मिटियो नी। चेलो राजी हुयो, कियो ओ तो हाव ही होरो उपाय, हाथा जोड़ी कर कियां ही पैर लिया। अब वो कोई मिले जके ने एक ही बात पूछे, बोले और? 50% तो पहले ही कह दियो, और तो माड़ा ही है। अब एक दिन कांई के वो कोई गांव जावे, जरा कांकड़ के मांय कोई एक ताल में महाराज बैठा हाल मस्त। कोई आओ जाओ, बाने कोई परवाह नहीं, बस आपका मन में ही मस्त। शाम का भोजन मिल जे जीम लिए, नहीं मिले तो राम राम करे। अब इनकी आदत पड़ी, वो तो मिले जका ने पूछे। वो गियो जार महाराज कने, कियो, विचार करियो मन में कि गांव वाला तो कांई ठा हो कि कोनी, कांकड़ वाला तो होला। जार महाराज ने प्रणाम करिया, प्रणाम कर पूछे, बापजी और? कि और तो आनंद ही आनंद है। वो मन में ही होच करियो रे, लोगां बिल्डिंगां है, जका ही आनंद कोनी, आं कीं कोनी। पूरा कपड़ा ही पहरने कोनी, कांकड़ में बैठा, कोई भोजन की परवाह, कोई आवण जावण की, कोई नफा नुकसान की, खुलो आकाश, और के आनंद है। बींके जची कोनी, जरा पूछ्यो, तो ही बापजी कीं किंतु परंतु? कियो किंतु परंतु, माऊं तो दो दो कोस आंतरे ही रेवे, कियो नेड़ी कोना। कांई टेंशन नी है, आनंद ही आनंद है, कोई परवाह नी। बी टेम वो है जको हाथ जोड़े, जणा बापजी थाने एक काम करणो पड़ी। बोले, बोल भाई। थांला जूतिया देणा पड़ी। कियो जूतिया कठे है? जूतिया हुंता जणा घिरे ही हुंती, मैं तो फेंक दी भाई। क्योंकि जूतिया आज ते मांके घिरे खुद के ही लागू ही। ए जूतिया फेंक्या पछे ही आनंद आयो है। तो भाई, इस संसार में तो जूतिया पहरे जका के तो एक ने एक घिरे लागू ही। जूतिया पहरने को मतलब हुया करे समझण। जके ने समझदार हुगो नी, नफे नुकसान को ठा पड़ण ढूको, चोखे भूंडे को ठा पड़ण ढूको, बींके एक ने एक दुख लागू। अब नासमझ टाबर हुवे जरा बांके कीं हुवे नी, बे तो मस्ती रहे। और समझणा हुया के बाद में सुखी बे ही हा जका राम जी को शरणो लियो। जका उजीण का राजा भरतरी जी, हीरा माणक मोती सोना चांदी महल महलाई हस्ती घोड़ा पालकी कोई कमी नी। पर वे चिंतित रहता, दुख लागू हो। और जी टेम वे सब सुखां ने छोड़ फकीरी धारण कर भगवान को भजन करियो नी, जरा भरतरी जी महाराज कियो भाई अब आनंद है। तो आनंद है केम? ए राम जी को शरणो लेवे जे। क्यों शरणो ले लिया तो समझ जाओ बात। भाई कहीं थोड़ो दुख आ जाए तो ज्ञानी हमेशा समझ्या करे कि ओ हमेशा रहण वालो कोनी, हिम्मत राखो जको मिट जाए। और अज्ञानी कांई करी, माथो फोड़ी, अब कांई होई मारो और मारी मौत आयगी। अरे ए तो सुख दुख तो रूंखड़ा री छियां जियां है, कणे सुख है तो कणे दुख है। ना तो इस संसार में कोई जीवन भर सुखी रेवे और ना ही कोई इस संसार में जीवन भर दुखी रेवे। अवसर चेंज हुया करे। दुख आवे तो इयां समझणो कि ओ कठे तांई सुख आ जाए। ए सुख आवे नी तो ए आदमी ने आपकी औकात नी भूलणो, ज्यादा पोगीजणो नी, क्योंकि दुख बहाने कने ऊभो रिया करे, किसी टाइम आ सके। रावण जियां का होने का बिल्डिंगां, नगरी होने की, और जके कांई पतो कोनी चाल्यो, नास हुगो, तो आपणो कांई चले? अर केवा हगळा ई, सबने ठा है। ए जका बातां करे जका हगळा ई केवे के सा रावण होने जको होने की नगरी तो ही बो गी परो। अब बाने पूछे जणा झोल चढ़ाई उड़ता हूँ कांई हुई, यही बांका चालणा। होने का घर आ जका ही कोनी रिया, जणा आपणो तो बंटे ही कोनी कीं। तो ई वास्ते आदमी ने अनीति नी करणी, अभिमान नी करणो, अर हुंती कोशिश आ ई राखणी भाई, बुरो कोई कोई नी करणो, भलो करतो रहणो, जतो भलो करां तो फायदो है। और कोई पाबंदी कोनी, आ कोई कोनी कियो कि ज्यादा भलो करणो है। एक कोई चेलो महाराज ने कियो, बापजी कांई करियो भलो हुवे? कियो राम राम कर। वो चेलो कियो, जे बापजी राम राम नी हुवे तो? कियो भाई राम राम नी हुवे तो हाथ हूं भलो कर। कियो बापजी हाथ हूं भलो नी हुवे जणा? कियो हाथ हूं भलो नी हुवे तो मुंडे हूं भलो बोलिया कर। भाई आपां जियां बार कोई भलो कोनी कर सकां, पण कोई ने दूजे ने तो कह देवां कि भाई रे ओ हांतरो काम है जो थोड़ो थोड़ो सहयोग करो। अब चेलो पूछे, जे बापजी मुंडे हूं भलो नी कहीजे जणा? कि मुंडे हूं भलो नी कहीजे तो मन में भलो राखणो। या कि भगवान रे मारो भलो करे जणा लारलां को औरां को भी भलो करे। वो कहे, जे बापजी मन में ही भलो नी हुवे जणा? जो गाम में बेरो कोनी हुवे। कीं कोनी है, ना तो मुंडे हूं भलो बोलां, ना हाथ हूं भलो करां, हैं? ना राम राम करां, ना मन में विचार भला राखां, जणा भाई कोई भलो कोनी करे, डूबणो ही। बात तो बीनां बींद के बरात आळे जियां है। अब बरात के मांय गाड़ियां भले कती मूंगी ले जाए, बींद ने नी ले जाए, नाच तो कुत्तो करावेगा। बरात की वैल्यू बींद है, तो मिनख जमारे की वैल्यू तो राम नाम है। जे राम नाम नी लेवांला नी, तो आ तो बीनां बींद के बरात के समान है, इनकी वैल्यू कुछ नी है। दलियो खाओ, नींद लियो, फिरो। पशु ठीक है, चारो खावे, आपां थोड़ो छिमक्योड़ो खावां, फर्क तो ही है। बाकी हां, पशु का पशु। नींद लेणो, वंश बढ़ाणो, डरणो, ए चार काम तो पशु भी करे, आपां भी करे। खावे पीवे पशु है, आपां ही खावां पीवां। नींद पशु लेवे, आपां ही नींद लेवां। डर पशु ने लागे, आपां ने ही लागे। वंश है जको पशु ही बढ़ावे, आपां ही बढ़ावां, फर्क कांई है? फर्क जद है जद आपां राम जी को नाम लेवां और हाथ हूं सेवा करां। ए दो काम मिनख ही कर सके, पशुओं को नहीं। जद आपां पशुओं न्यारा हां, बाकी खाली अतो ही फर्क है, फोटो में फूटरा आएगा, बाकी लेणो देणो कुछ कोनी। जरा महात्मा फरमावे के धिन धिन हो धुरजी पेलाद ने, जांका पिता लिया लारा। राम नाम छोड़ियो नहीं बे, दुख सया है अति भारा। धुरजी पेलाद जी 5-5 साल का, बांका पिता बांने घणो ही दुख दियो, पण बे राम नाम को शरणो कोनी छोड़ियो। जरा आज बांका नाम आपां ले। सुख ने और दुख ने राम नाम की तुलना में नहीं जोड़नो। अबार आपां सोचो राम राम करां, अर बाई चांस दुख आयगो, जरा अब आपां काई कहां, अतो नाम लियो तो म्हाके दुख आयगो, मैं छोड़ दियो। अरे ये तो कर्मां का है, कर्म करियोड़ा तो आई आई, चाहे थे कुछ ही करो। राम राम तो एक कर्तव्य मानन करणो। काई ठा किसे जन्म में कुछ बुरा कर्म करिया, आज दुख पाणा पड़े। आज हांतरा कर लिया तो दुख हूं तो लार छूटे ज्यूं। जे आज ही माड़ा करां दुख और तैयार रहे। तो ई नफे नुकसान ने, ई लाभ हानि ने नाम हूं नी जोड़नो। अब कई कई काई कर्या करे, बोले, बे घणे ही राम राम करे, बे घणे ही जागणा में जावे, बांके फायदो ही कोनी। तो फायदो क्यों कोनी? मिनख जमारो मिल गयो, यूं मोटो काई फायदो है? ओ यान को शरीर मिले कोनी, तीन लोक को धन दे दिए तो। एक डोकरी ही जको धणी हूं लड़ती, क्यों डोकरे को स्वभाव हो सत्संग में जातो। पर डोकरी लड़ती कि थांली सत्संग में धूल है, कि थे उम्र में गया कि न्याल ही कोनी करी। डोकरो समझदार हो। एक दिन डोकरो सत्संग में गयो जो लारूं काई कोई गौ मर गई। अब डोकरी के मन में रीस आई, कियो जिंदगी बिता दी जाय जाय सत्संगां में। अर जे आंटी सत्संग में कीं लखण होता तो गौ थोड़ी मरती। डोकरी नींद कोनी ली, कियो 4 बजे आण आळा है, कियो आज बांने पूछूं थांली सत्संग को काई लाभ मिलियो। थे सत्संग में गया बठे अर लारूं मर गई गौ, जे थांली सत्संग में कीं लाभ होतो तो गौ थोड़ी मरती। डोकरो लाई 4 बजे आरती हुई, भाव प्रसाद लेर जे पलसो खोलियो और आगे डोकरी में भूत पड़्योड़ा। धूल थांकी सत्संग में, फिरो रोंता कीं लेणा न कोई देणा। डोकरो कियो, यो काई कि 5000 की गौ मर गई, जे थांली सत्संग में फायदो होतो, तो गौ कोनी मरती। डोकरो समझदार हो, कियो ये तू भोली है यार। कियो भोली कियां हूं? कियो मैं सत्संग में गयो, जरा 5000 की गौ मरी, जे सत्संग में नहीं जातो तो 50,000 की भैंस मरती। ओ तो मैं सत्संग में गई परो नी, जरा वो 50,000 वालो भार है जो 5000 में उतरू। नी, कायदो तो आज हो कि 50,000 को आपणे घाटो लागतो, पण वो सत्संग को ई प्रताप है कि 45,000 माफ होगा। तो ज्ञानी आदमी किसी विधि हूं बिने सही कर लेवे, और अज्ञानी वे नी, बिने भले कत्तो ही दे दिए तो वो बिने राखी उल्टो को उल्टो। 99 काम हांतरा कर दियो, एक काम मत करो जो वो अज्ञानी बिन 99 की धूल फेर दी। और ज्ञानी आदमी है नी, बिन भले जीवन में एक काम कर दियो तो वो बिनको एहसान कोनी भूले। जरा महात्मा फरमावे, राजा की पटराणियां मीरा सीता तारा। सोचो राजपाट में चित्तौड़ जियान का राज मिलियोड़ो जकां के लोगां के घूमण ने ही टिकट कटार जाणो पड़े। बे जका महल मालिया गढ़ है नी, बाने देखण ने जाण ने लोगां की भीड़ लागे, बे बांका मालिक हा, जका छोड़ भजन करिया। मीराबाई के कोई कमी कोनी, चित्तौड़ को राज हो बांको। जके ने भगवान को भजन वास्ते छोड़ बे राम राम करियो। और सीता पीपोजी महाराज की राणी, झालावाड़ जिले की गागरोन रियासत, बठा का खींची राजपूत प्रताप सिंह नाम का, वे प्रताप सिंह जी आगे जार पीपाजी के नाम हूं महान प्रसिद्ध भगत हुआ। 12 राणियां ही बांग पीपोजी राजपाट छोड़ निकलिया नी, जरा बे 12 राणियां कियो म्हे ही हाथे चालां। तो पीपाजी का गुरु रामानंद जी कियो कि थे तो हाथे जाओ, पण ए होना चांदी गहणा गांठा ए नी, ए जोगियां के शोभा कोनी देवे। भाई भजन करे नी, जरा उजाड़ा में बैठ भजन करो, जरा पछे होना चांदी आन कुण रुखाळी? सात्विक जीवन, ए गहणा गांठा सोना आभूषण ए सब अठे ही रखो। वे पांच चार राणियां पाछी हिरगी, कियो सा गहणो माऊं तो कोनी मेलीजे। और बे रामानंद जी कियो, लारे बच्ची जिक्यां, कि भाई देखो जका आ पीपोजी के साथे रेर भजन करे नी, ए अब राजा कोनी है, अब जोगी है। और जोगी के लिए कोई आदेश, कोई मानने के लिए लोग बाध्य नहीं है। अन्न ही भिक्षा मांगणी है, मिली जकी हूं पेट भरणो है, ना तो कोई छपन भोजन मिलेला, ना कोई ओढ़ने बिछाने, ना कोई ऐशो आराम। जठे भी समय मिले बठे ही भजन कर समय गुजारणो पड़े। भोजन मिले तो भोजन कर लियो, और नहीं मिले तो सूखा पत्ता खार पेट भरणो पड़े। 11 राणियां पाछी हिरकगी के बापजी, अतो दोरो मारे गजर माऊं तो पेस कोनी पड़े। सबूं छोटी राणी सीता पतिव्रता, पर सीता राणी कहे, मैं तो म्हारे पति के ही साथे रहूं, चाहे मने तो भूखो तिसो रहणो पड़े, चाहे भले मने तो प्राण देणा पड़े। बे अपणा पति पीपाजी के साथे रहर भजन करियो, जरा 12 मूं 11 को नाम कोई कोनी जाणे। एर भजन करियो नी, बांको नाम पूरी दुनिया जाणे कि सीता। जरा क्या करे कि नारी वो पतिव्रता कहिए, वचन पति का नहीं लोपे, और तो कहीजे श्यान कूकरी, सुंदर नाव नहीं ओपे। स्त्री की वैल्यू कद हुवे? जद बा स्त्रीत्व समझे, आपकी मर्यादा समझे। लुगाई ने लिछमी किया करे, घरां आयोड़े को आव आदर करे, भूखे ने भोजन, कोई मेल का पांच चार आदमी आपके परिवार का आयगा तो मांय मांय यां चमचा कोनी पटके, हैं? भाई कोई लक्ष्मी थोड़ी हो। नारी वो पतिव्रता कहिए, वचन पति का नहीं लोपे, और कहीजे श्यान कूकरी, सुंदर नाव नहीं ओपे। स्त्री पुरुष आंकी गुणां हूं वैल्यू है, गुण है तो वैल्यू। अब नाव कठा जी कस्तूरी बाई जी, खाटे का लगन में चाटे हैं कस्तूरी बाई जी। भाई नाव कांई भाई, ए भाई धापोड़ी चौकी सुबह शाम रोटी तो घाले। तो नावां में कीं लखण कोनी, मांय गुण होणा हांतरा। हैं? भाई बोझा कहवता कि सोने की कटारी है जकी पेट में खाने कोनी। अब कटारी होने की दे दी, कोई कहे, लोह वाली पीछे आई चौकी जो पेट में खावां। अब होने वाली खाओ और लोह वाली खाओ, मारी। तो औगुण है नी, बे औगुण तो चाहे लुगाई में और मोट्यार में और टाबर में और कोई में औगुण है तो वो तो खराबो ही करे। अर गुण है तो बे कोई में ही है तो ही फायदो करे। ई वास्ते संसार में गुणां की वैल्यू। जरा महात्मा फरमावे, नगर उजीणी त्यागी व्रत री, ए सुल्तान तज्या बुखारा, गौड़ बंगालो गोपीचंद तज्यो जणा तज दिया सब विषयों का लारा। भजन वास्ते गोपीचंद जी बंगाल को राज छोड़ियो, भरतरी जी उजीण को, सुल्तान बादशाह बुखारे को। एक दासी को शब्द लाग्यो कि बा दासी फूलां की सेज बिछाती, जरा बादशाह भी फूलां की सेज पर सोता। दासी विचार करियो रे देखो, ऐशो आराम को जीवन तो आंके है जो फूलां की सेज पर सोवे। तो दासी भगवान ने कहती, बोले, भगवान, अबके तो कांई ठा मने कोनी मिली, पण आगले जन्म में मने ही थे आ फूलां की सेज दीजियो। एक दिन बा दासी विचार करियो रे, आगलो जन्म तो मिली जणा मिली। ई सेज पर 5-4 मिनट आपां यां सोर अनुभव तो करां। भाई, सेज में है जको सुख तो के चेक तो करां। तो एक दिन बा दासी सेज बिछाई, बादशाह घूमने गया, जरा मौको मिलियो जो बा विचार करियो, 5-1 मिनट आपां तो आज ही चेक करां। दासी भी सेज पर सूती और सोती ने नींद आयगी। अनु 5-1 मिनट हुई, बादशाह आया और दासी ने सूती देखी, बादशाह ने बड़ो गुस्सो आयो। अरे नौकर लोग आपणी सेज पर सोवे, कीं काण कायदो ही कोनी। आज ये सेज पर सोवे, काले सिंहासन ही बैठ जाए। बादशाह वो चमड़े को कोलडो मंगायो और बी दासी ठोकणी शुरू हुई। चार पांच ठोकी जिते तो बा अज्ञानता में रोई। अर के दासी ने ज्ञान हुई और बा जियां ही बादशाह ठोके और बा दासी हंसे। अब बादशाह अचंभे में पड़गा, बात कांई, कोलडे को नाम हुणे तो लोगां ने ताव चढ़े। आज जो मोरां में कोलडो पड़े रे हंसे। बादशाह बीने पूछे, बोले, थारे बात कांई है, एक तो कोलडे की पीड़ कोनी, एक तो हंसे कियां? दासी के, महाराज पूछो ही मती, पूछे हूं थाने राजपाट छोड़नो पड़ेलो। अब बादशाह टेंशन घणी होगी, कांई करो, चर्चा करें। अब बी टेम में बा दासी के, महाराज, थांके भी बात समझ में आ जाए तो राजपाट थाने छोड़नो पड़े। अब ई टेम बादशाह को और टेंशन होगी, पूछे, 100 ही गुना माफ है, तू है जकी बात बता के तने हेंसो किसी चीज को आयो। जणा बा दासी कहवे के महाराज, मने हेंसो ई आयो के मैं आ थांके फूलां की सेज है नी, आ देखती जणा मैं इयां होचती के ईंके मांय कांई कतो ही आनंद है। जो मैं भगवान ने कहूं थी, भगवान रे आगले जन्म में मने ही तू यान की सेज दीजे। अब आज मौको मिलियो जणा मैं देख्यो, आपां 5 मिनट ईं पर होर चेक तो कर लिया। हूं तो 5 मिनट हूती, मने 20 कोलडा खाणा पड़िया। जरा मने ज्ञान होगो के ई फूलां की सेज में तो कोरी गिर है, ई पर होवे जगह तो जूता खाणा पड़े। अब हेंसो मने ये आयो कि मैं 5 मिनट आला तो कांई 20 गोलड़ा दोरा ओरा हैन कर लियो, पण थाने होंता ने कत्ता साल हुई है? के मने तो 40 साल होगा। जण बापजी थे 40 साल आला कोलड़ा खाओ, जण थांके चामड़ी कोनी रेवे। थाने तो हात पीढ़ी के मायने ए जूता ही खाणा पड़ी। मने ए थांला कोलड़ा देख देख र हेंसो आवे। बादशाह के हाथ मूं हाथों हाथ वो कोलड़ो नीचो पड़गो, ज्ञान होगो। और सुल्तान बादशाह बुखारे का बे राजपाट छोड़ दासी ने गुरु मान एर भजन करी। क्यों बाने ठा पड़गी कि भाई, ए कर्म करियोड़ा तो ए राजा और चाहे बादशाह हो, ए तो समान रूप ही भोगणा पड़े। यदि दासी 5 मिनट सोने का कोलड़ा खाया, जरा मने कुण छोड़ दी, खाणा तो मने ही पड़ी। तो आपां कोई को माड़ो करां नी, या मन में नी होचणो छूट जा ना। पांच पंचां भेळे झूठो बोले, क्यों खोदे नर खाडो, अर तू जाणे कोई और पड़ेला, ओ तो आई थारे ही आडो। जीवन में करियोड़ो कर्म एक दिन आगे ही खड़ो मिले। जरा महात्मा फरमावे, अनंत कोटि साधु तिरगा एक नाम के आधारा, केवे नवलो जी हरि ने नहीं भजे बांका तो धूल कहीजे जमारा। राम जी को भजन नहीं करां तो ओ आपणो मिनख जमारो ही बेकार है। पहली बात तो आपणा भाग कांई ठा कत्ता चोखा हा जणा भगवान मिनख जमारो दियो। और मिनख जमारो इयान की जगह दियो जठे आपां वैल्यू समझां छोटे मोटे की, माँ बाप की, हैं, जीव जंतु की। आपणो इलाको तो घणो बढ़िया है, एक दूसरे को आपां आदर तो करां। अठे कतो बढ़िया है माहौल है आपणो। भाई जे मिनख जमारो ही मिल जातो, इयान को मिल जातो, जठे जागा कोई मतलब ही कोनी, लोग हिद ही ऊंदरा आली पूंछ पकड़ी बिना तळ्यो ही खावे। इस संसार में इयान का ही है, जका यां साग सब्जियां कोनी अडीके। बाने कोई यां मांचा पागे ऊंधा ही लाग्योड़ी दीखजे नी तो भाई हाथ आले में लेर फाकी मारिया करे। बे भी मिनख है, अर आपां भी मिनख है, आपणो घणो चोखो भाग हो जणा भगवान आपां ने इयान की चोखी जगह भेजिया। भाग बिना बढ़िया जगह और बढ़िया मिनख जमारो और बढ़िया जगह उठ बैठ कोनी मिलिया करे। भागां खेती निपजे, भागां दूजे गाय। कबीर बिना भाग से थाली में पुरस्योड़ो ही ढुळ जाय। भाग बिना तो भले थे कत्तो ही हुओ काम करो नी, तो वो ऊंधो ही हुई। बाबो जी 70 साल ताई सत्संग में कोनी गया, एक दिन पाड़ोसी जोरियाणी लेगो, बाबा आ जा तो थाने हालणो ही पड़ी। डोकरो कियो रे मारे 70 साल करे कोनी गयो, तू क्यों ले जाए मने? कियो नहीं नहीं, चालणो पड़ी। बाबो देखियो रे पाड़ोसी है, ओ कह दियो नी हालां तो नाराज हूँ। बाबो गी परा, बाबो कियो आपां करे सत्संग में गियोड़ा कोनी, जो बीचे बैठे हूँ लोग हैंसे। एक जणो कोई पी लियो था, कांई नेम लियोड़ो। ना, ना, आम पर थोड़ी कहूं। नहीं, है बहुत मस्ताना। यां उदाहरण आवे ना, एक लुगाई तो ये बाबो जी इयां इशारो करे, इयां आले जी। आंको कहे। अबे बाबा जी अजगा या मन में विचार करियो कि भाई, आपां जिंदगी में पहली बार सत्संग में आया, बीचे बैठे हूँ और हगळा हैंसी कही रे, देखो आज जिंदगी में पहली बार आया। जो भाई आपका लारे लारे ही खूणे पर ही बैठे, सत्संग चाले हगळा हुणे। वो आज है जी, यां चाय बनाने वालो सिस्टम हो जो लारे ही हो साइड में। अब हगळा तो भी ज्ञान में मगन हुयोड़ा। एर कोई दूध आलो जेग से पड़्यो जो वो कुत्तो यां भी हूंगा काढतो काढतो भी दूध कानी आवे। बाबो देखियो, ए तो ज्ञान में हुयोड़ा है, पागल, ओ गंडकड़ो बाहर दूध ऐंठ दी। एर पूरी रात बिना चाय रहणो पड़ी। तो बाबो कांई करियो, वो आप जूतियो उठा र कुत्ते कानी फेंक्यो, तो वो जूतियो कुत्ता आले माथे पर ठप्पो खार पड़्यो दूध में। अब गंडकड़ो तो भी जूतियो भाजगो अंधेरे में। अब सब वाला देखियो आगे भी जेग चेम वो तीरतो दिखे खून लो। ओ कुण को है भाई? अब हाँ, बाबू चोर बेटा बोल लगी। लोग कियो रे डोकरा, 70 साल में तू कदे ही कोनी आयो और आज आयो है जो कोई दे गड़बड़ करी। अरे तू अत्तो माऊ यां दुखी हुए जरा तने आणो ही नहीं, अब मैं पूरी रात बिना चाय रेवां थारे कारण। बाबा, थारो माथो खराब हुयो, खून रो जूतियो दूध में नाख्यो। अब बाबो इयां कह दिए के कुत्ते के ठोके हो तो कुत्तो तो गियो, माने कुण? पूरा बे हगळा लोग बाबे ने ओजाड़ी। बाबो आरती हुया पछे पैर जूत्या और घरां गया, पण वो गिरगिराटो मिट्यो कोनी, नींद कोनी आवे, क्यों ना कोई खून डे कारण गाळियां खाणी पड़ी। खेत कानी गया सुबह घूमण ने, तो बठे खेत में बैठा बैठा बाबो विचार करियो, जो बाबे ने बैराग हो गयो, ई जूती ने आपां तो पैरां ही। क्यों? ई जूतियां के कारण आज आपां ने होजणा गाळियां खाणी पड़ी। बाबो जी बे जूतियां खेत में ही खोल घरां आयगा। आपां तो यां जूतियां पैरां ही कोनी, फालतू गाळियां खाणी पड़े। अनु श्याम का कोई चोर गाम में चोरी करण को पलान करे, बाबा आळे खेत में ही कराया, जो जूतियां दीखी, क्यों ए हांतरी है नी, और आपां का पागी खोज पकड़ी। आपां ए जूतियां पैर हालां जो कठे कठे हाथ साफ कर पाछा आंता जूतियां ने अठे छोड़, जो कोई पकड़ी तो ई जूतियां ने पकड़े। चोर आपका बाबा वाळी जूतियां पैर गाम में पांच हात के डली दे दी। पाछा जावता बे जूतियां बाबा वाळे खेत में खोल। सुबह पागी आया, खोज पकड़िया, बा खोजां खोजां गया, बा जूतियां का जार खोज। ए कुण की है भाई? लोग ओळख लियो, तो दूध भरियोड़ी बींकी है, रात आळे की। बाबे ने गुआड़ में बुलायो, अरे बाबा, तू चावे कांई है? काल तो बठे दूध में नाख्यो खूंटो और आज तू है जूतियां पैर हात आठ जणा घर में ताळा तोड़ लिया। बाबो बोले कोनी, क्यों माने कुण? सबूत वे जण कुण माने? कोई एक हमजणो आदमी हो। बाबा जी वो कन्ने जार के, देख डोकरा, मने लागे तू चोरी तो कोनी करे, क्यों तू आदमी तो खरो है, पण ए हगळा थारे इल्जाम लगावे तो तू डोकरा बोले क्यों कोनी? अब बाबो के, बोलूं किसी मुंडे हूं, ए सबूत माना है नी। अब वो डोकरो पूछे तो बाबा बता हाची बात कांई है? क्यों रे हाची कांई है? काल हो, हूं तो करे हो भलो, कुत्ते के लारे फेंके हो खूंटे जो दूध में पड़ गो, जो होजणा मने ओजाड़ी। जरा मने यां मन में बैराग हुगो, क्यों ई जूतिये कारण गाळियां खाणी पड़ी, जो हूं तो ई खेत में ही जूतियां ने त्याग दिया। अर घरां गई परो, अब म्हारे गया पछे राम जाणे कुण है जूतियां पैरिया और कुण चोरी करी। वो हमजणो आदमी केवो, बाबा, थाने जूतियां ही त्यागणी, जरा बारे मत राखो, अबके तो चोरी करी है, जे थाने जूतियां पैर मर्डर कर लियो तो उम्र कैद हुवेली। क्यों कांई करूं? क्यों इयां कोई डलडे में नाखो आने, बारे मत राखो, कोई गड़बड़ करी। बाबो थैली में घाल जूतियां ने कियो, ए बारे रियो तो ओरूं गिरे करी। गाम में बेरो हो जो बेरे में टेके। राजी हुया कि अब की टेंशन कोनी, बेरे में नाखी, अब कांई। सुबह पीणियारी आई, घड़ा जे जे भी बेरे पर राखी, तने क्यो, भाई चालू कर बेरो। बेरो को चालू करियो और कह बे खूंटला बा आनी बा थैली बा हीर जार पाइप कन डटगी। अब मोटर डलडाट करे पण पाणी बारे कोनी आवे। अरे हुयो कांई कियो, ए रात रात में ही पाणी नीचो गई परो, रात तो पाइप भरियोड़ो आवे हो। दो एक जणा ने उतारिया, आगे देखियो तो वो खूंटला फंस्योड़ा भी पाइप में। काढ बारे फेंक्या कि ओ दाटो आयोड़ो हो। गांव वाळा खोजिया आगे बे, ए कुण का आ गया, बांका ही है बचे। बाबे ने बुलाया, बाबा चाहो कांई हो? जणा बाबो हाचो बोलियो रे, म्हारा भाग माड़ा है, घणा ही हुआ करूं पण ऊंधा हुए। हैं? मैं तो देखियो खूंटा हूं लारो छूटे जणा बालिया बेरे में नाखिया, ए ओरूं गिरे कर दी। ए वास्ते कहे, भाग बिना मिले नहीं भली वस्तु का भोग। अरे दाख फळे बैसाख में जणा हुए काग के गळ रोग। आपां चोखा भाग है जणा मिनख जमारो मिलियो और बढ़िया घरां में। बिना भाग कोई मिल्या कोनी करे। बोलो राम जी महाराज की, जगदम्बे मात की।